रामराव महाराज की जय। जगदंबा माता की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। ये काढो, काढो। लिंक दे मला सर। आज rural constituency MLA Bajireddy गोवन्ना 50 लाख दिनो जे शुभ संदर्भेन बंजारा जाति तरपुन धन्यवादालु केते हुए हम मुख्यंगा फर्स्ट निजामाबाद जिल्ला मा छ जे नायकुलतो पाटु रूरल कॉन्स्टिट्यूएन्सी मा जतरा गोर छ ओर माई मुख्यंगा मार सिरिकोंडा मंडलेती जेडपीटीसी मानसिंग नायकेने, ओतेरो एमपीपी संगीता राजेंद्र अन्नाने, और हमारो इंदलवाई एमपीपी बादा रमेश अन्ना गारिकी, अदे विधंगा आपणो मोपाल मंडलम एमपीपी गारु लता कनीराम सारेने, जेडपीटीसी कमला नरेशने धन्यवादालु केतो हुयो। अन हंसा प्रेम रूरल निजामाबाद कॉन्स्टिट्यूएन्सी हंसा प्रेम एमपीपी भी धन्यवादालु केतो हुयो। नुडा डायरेक्टर श्रीहर अन्नान भी, सेन यांदेर से श्रम करतानी आज जो सपनो वेत्तो गोरेरो बंजारा भवनेर जागे पर जो ताई को फंड लातानी एक नारळ फोड़तानी जातिन एक दिक्सूची वाकन जो ये सोचे ते लीडर वास्तवंगा आज उन प्रूफ करन दिखाए। असे हमार जो बंजारा जो लीडर हुए जेर कारण हम गर्वंगा अन उन मनस्फूर्तिगा अन उन सपोर्ट करते हुए बाजिरेड्डी गोवन्नान भी सपोर्ट करते हुए मनस्फूर्तिगा धन्यवाद केरे छा। जय सेवालाल, जय बंजारा। जय बंजारा। जिल्ला बंजारा भवन निर्माणमे करता rural constituency MLA Bajireddy Govardhan सार आज आपण निजामाबाद यावत जिल्ला गोरमाटी भाईर समक्षमेमा 50 लाखेर फंड देतो हुयो। सीडीपी फंड देणो तो नानकी श्वास कोनी। जय रामराव महाराज बापू। आज आपण निजामाबाद जिल्ला गोर बंजारा भवनमे निर्माणमे करता निजामाबाद रूरल ग्रामीण शासनसभ्युलु और TSRTC chairman Bajireddy Govardhan सार आज आपण गोर भाई छ जको ओन प्रेमा तो आज ओन गोर भाई कतरा प्रेमा छ को आज आपणेन साक्षात दिखारो छ। कसेन कतो ओर कॉन्स्टिट्यूएन्सी डेवलपमेंट फंडे माहिती नानकी बात कोनी 50 लक्षल निधुलु आज निजामाबाद जिल्लालेर आपण प्रजाप्रतिनिधुलु, एआईबीएस सभ्युलु, उद्योगस्तुलु, नायक कारभारी समक्षमे आज 50 लक्षल निधुलु दिनो। आज हमार गोर बंजारा से भाईर तरफेती बाजिरेड्डी गोवर्धन सारेन धन्यवादालु केतो हुयो। और आंग चालन भी वो सारेर लार चालन, टीआरएस पार्टी लार रेन ओन सपोर्ट then बुद्धि गोरमाटी जो भी समस्या छ को, जो भी निधुल चाहे को, आपण से ऐक्यमत्यंगा रेतानी और केसीआर गारे नायकत्वमा और बाजिरेड्डी गोवर्धन सारे सहकारमेती आपण अभिवृद्धि चेंदे अवसरम छ। आंग चालन आपण से एक वाते रेतानी वो भवनमे एदैते स्टेट लेवल भवनम छ को और तर्वाता कोई बंजारार भवनम छ को निजामाबाद भवनम कन केतानी नाम लायेर बाध्यता आज छ जे से गोर भाई छ। आंग चालन आपण से केसीआरेन और एमएलएन बलपरस्तानी आपण सेवा भाईर आशीर्वादेती आंग चालतानी और उजी आपण निधुल लेन आचो रेणो केतानी ऐक्यंगा रेतानी आपण गोरमाटी जो भी समस्या छ को से चैतन्यमेती परिष्करिंचे दिशगा आपण से अडुगुलु वेल्लावल केतो हुयो। जय सेवालाल, जय राम राम। अजेन कणा कणा केतेने अतरा दाड़ आपण देखरे जकोण कला आपण एक मुणांगे छनो इच्छा अजेन दाड़ो आपण बाजिरेड्डी गोवर्धन सार, निजामाबाद rural constituency MLA गारु, अदेविधंगा मन आपण RTC chairman Bajireddy सार अजेन ओर सीडीपी फंडे माती 50 लाख रुपया आपण गोर समाजेन दिनो जेर कारणे आपण गोर बंजारा समाजेर तरपुना सारेन आपण चेतुलेती अजेन सारेन धन्यवाद केते हुए। पण अजेन ये कार्यक्रमेन अब आपण जो निजामाबाद जिल्लामा छ, जो मार सहोदरुलु से एमपीपीलु, जेडपीटीसीलु, मरियु बंजारा नायकुलु, मतलब जिल्ला अध्यक्षुलु रेदा, अदेविधंगा एम्प्लायीस्लु, प्रजाप्रतिनिधुलु, प्रति ओक्करिकि पेरु पेरुन कतो नानक्याति मोटेलुकु सेन सहकारम अंदिंचेन लेर अजेन अत्र ई कार्यक्रमान विजयवंतमेन तमजे आयोजन मनके सेन आपण बंजारा जाति तरपुन और मार तरपुन तमेन मार पादाभिवंदनालु के तमेन तेलियजेस्ता हुयो। ई ज मति ई सुद्धिती आपण मुणांग रेतानी चालन, ये 50 लाखस कोनी सार काई को तम भळन रो, तमार बंजारा भवन बांधा जेतानी म उजी कतरा दिव चुकेन को, उजी 50 लाख कोनी ज्यादा वतो भी म दराव चुकेन को। बस आपण वो सुद्धिती, वो ज मतिती रेतानी बंजारा भवने काने अडुगुलु मुणांग मिलनु केतानी मार मनवी छे। वो प्रयत्नमेमा आपण मार वंतुगा रेद, आपण जिल्ला नायकुलेर सेर तरपुना काई भी रिये तो से भरजण भाईना गुणाक चालू केदेन म मनवी करते हुए जय तेलंगाना, जय सेवालाल महाराज की जय। जय माताजी। आज गोर बंजारेन हमारे दैव समानुलु, हमारे गुरुवु गारु, हमारे एमएलए बाजिरेड्डी गोवन्ना गारु आज बंजारा निर्माणम करता 50 लक्षल हमेन दिनो छ। घणो संतोषमैन दिनम छ आज आपणेन, आज एक पंडग। आपण गोर बंजारा एक सैन्यम रेवणो, कसेन को तो आज आपणेन गुर्तिंपु लाय छ। आपण गोवना, आपण रास एमएलएन देख मेले छा। पण कुणसी एमएलए आपणेन, आपण गोर बंजारान कोई ज्यादा काई काम किदे कोनी। आज हर एक ग्राम पंचायतीमा, हर एक मंडलमेमा, हर एक सरपंचलु, एमपीटीसीलु, आजकल कत्ती जाओ तो भी आज गोर मनक्या आज आंग छ। आपण एमएलए सर कोजु, हर रंगमेमा आज गोर मनक्या आपण आंग चाल रे छ, हनुज आंग चालते रेवणो। सेवालाल महाराजेर आशीर्वादम आपण कन्नाई भी रेवणो। सार 50 लक्षल दिनो छ, आपण से गोर बंजारा भाई भेने से एक यूनिटी रेताणी आंग चालनो, आंग चालजे लारती वो कमिटीन भी आपण भवन निर्माणम भी से यूनिटीगा रेवणो। तू म, तू म कन लड़ाई मारले तो आपण आंग जा सकानी। आपण से, आपण एक जाति काबट्टी एक, आपण से भलताणी एकज मनक्या कन कजु वो भवन निर्माणम भी पूर्ति करनो। जी सारेर दया वलన आपण भी आंग चालने कवितक्कर, केसीआर से आंग मिनिस्टर भी भलताणी जी आपणेन वो 50 लक्षल ती कोनी, कोटी रूपायलु चाणो आपणेन, वो कोटी रूपायलु भी आपण साधिंचताणी भवन निर्माणम पूर्तिगा करताणी आपण गोर बंजारा से भलताणी ओत तीज कार्यक्रममु आसे आसे आचे आचे कार्यक्रममु से आगडी कांगोण आपण पाणीमा तावडेमा काम करते ते। आज भवन निर्माणमेन एक 50 लक्षल दिने छ, आंग चालू वजी पिसा रुपया करती वो बिल्डिंग मोत्तम कंप्लीट करताणी आपण गोर बंजारा से भवनम निर्माणम किंदा, वो पूजा कार्यक्रमम से, आपण भगवानेर दया वलన से ओत पूजा कार्यक्रमम से आस्लो निर्वहिंचनो। वजी आपणेन सेवालाल महाराजेर आशीर्वादम वల్ల ई गोर माटी, गोर बाई भेने आंग चालन हर रंगमेमा मुणांग आणो कन मार विनती।